बहुत अच्छा। तो और कुछ अच्छा। हमन बहुत दूर से आ रहे हैं, पता है कहाँ से? लाइन लगे है, इतना लाइन लगे संगवारी हो। नमस्कार, जय संगवारी हो। डंडा फिल्म के शानदार दूसरा सप्ताह है और मैं अभी हूँ स्वरूप थिएटर टॉकीज में। और देख सकत आप मन का जबरदस्त भीड़ देखे ल मिलत है। आप मन फिल्म देख के निकलिन है। और बात किया जाए यदि सामने का, ठीक है, तो देख सकत हो का जबरदस्त लाइन लगे है, इतना लाइन लगे संगवारी हो। देख सकत हो आप मन एती बर इस तरह से माहौल है और इधर से निकलिन है फिल्म ला देख के। चलो देखथन फिल्म ला, फिल्म ला देख के निकले नहीं तेन ला कैसे लगिस जानबो। एक बार जो है फिल्म ला देख के निकलत है संगवारी हो। फिल्म देखे भाई, कैसे लगिस यार फिल्म यार, कैसे लगिस भाई? एक नंबर भाई, मजा आ गया। का अच्छा लगिस बताओ? सब चीज वीएफएक्स से एक नंबर है सब। और कुछ नया? हो गया भाई, हो गया। 5 स्टार में कई स्टार दे भाई? भैया बताओ, आप मन कैसे लगे? आप मन बताओ भैया, फीडबैक दो, कैसे लगे? बहुत बढ़िया लगा भैया, बट सॉन्ग के हिसाब से उतना स्टोरी राइटिंग उतना मतलब वो नहीं लगा, लास्ट में थोड़ा सा बोर कर दिया बस। हाँ। और कुछ नहीं है, स्टार्टिंग बहुत अच्छा रहा। हाँ। बट लास्ट में थोड़ा सा बोर लगा। अच्छा। बाकी अच्छा है, मूवी तो बहुत अच्छा है भाई। 5 स्टार में कई स्टार दे? 5 में 4 रहेगा। चलो ठीक, धन्यवाद। देख सकत हो संगवारी हो, थोड़ा सा लेट हो गया लेकिन पहुंच गए हमन फाइनली। एती बर भाई मन फिल्म वगैरह देखा भैया? हाँ? कैसे फिल्म देखे होगा? हाँ, अच्छा लगिस भाई। का कुछ अच्छा लगिस हे फिल्म में? बैरा का? बैरा का क्या अच्छा लगिस। का चीज अच्छा लगी? एक्टिंग? हाँ, एक्टिंग मस्त लगिस भाई। और कॉमेडी वगैरह? और कॉमेडी मस्त रहिस हे। हाँ, और गाना वाना? गाना भी अच्छा रहिस हे, मस्त झकास रहिस हे। हाँ, अच्छा, तो आप मन ला बताओ यार, आप मन ला का अच्छा लगिस फिल्म? अरे, मूवी तो बहुत अच्छा रहिस यार, वैसे का करबे। हाँ। हमन बहुत दूर से आ रहे हैं, पता है कहाँ से बतान? खैरागढ़ से भाई। खैरागढ़ का बतान तोला? हाँ। खास ये फिल्म ल देखे बर आ रहे हो? हाँ? खास ये फिल्म ल देखे बर आ रहे हो? बस ये करे लिए। अच्छा। नहीं, राजनांदगांव जाए के प्लान रहिस, लेकिन हमन दुर्ग आ गेन से। हाँ। कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा रहिस। 5 स्टार में कई स्टार दे? हाँ? 5 स्टार में कई स्टार दे हो? 5 स्टार में? 5 स्टार में 5 स्टार, 10 स्टार। हाँ, 10 स्टार। 10, 10। अच्छा, गाना वाना के बात किया जाए? गाना तो बहुत अच्छा रहिस हे, पूरा गाना अच्छा रहिस हे। हाँ, चलो ठीक है। ठीक। बताओ, कैसे लगिस हे फिल्म? बहुत मस्त भाई। मस्त का लगिस हे? गाना, पिक्चर सबो ठीक है। अच्छा, कौन कौन आया अपन? ये हम चारों दोस्त। हाँ, देख रहे हो? हाँ। अच्छा, चल, और लास्ट में का बोलना चाहते हो जनता, मतलब फिल्म देखे बर आना चाहिए कि नहीं? हाँ, सबको लाना चाहिए परिवार के साथ। हाँ, पारिवारिक फिल्म है। हाँ, पारिवारिक। अच्छा, चलो ठीक है। अपन बताओ यार। बहुत अच्छा मूवी है भाई, बहुत मजा आ गया। अच्छा। हाँ, बहुत अच्छा। का सबसे ज्यादा का मा मजा आइस आप मन ला? मैं आमा ला खाहूँ त कांदा ला धर। अच्छा, चलो ठीक है भाई। भैया, फिल्म देखा आप मन? हाँ, देखे हैं ना। कैसे लगिस हे ये बताओ? बहुत अच्छा लगिस, लेकिन बाकी बेकार है यार। इंटरवल के बाद बहुत बेकार है। इंटरवल के बाद? हाँ। इंटरवल के बाद ऐसे का हो जाथे, का चीज बेकार लगिस आप मन ला? कुछ कॉमेडी नहीं है, अच्छा से कोई सीन नहीं है। हाँ। मतलब इंटरवल के पहले ही बहुत अच्छा है। इंटरवल के पहले? हाँ। तो का चीज के कमी रह जाथे? वहाँ कॉमेडी के कमी है। कॉमेडी के? हाँ। अच्छा, बताया जाथे तेला तो ये फिल्म में पूरा भरपूर कॉमेडी है, शुरू से लेकर अंत तक। नहीं, शुरू से अंत तक नहीं है, सिर्फ इंटरवल तक है, इंटरवल के बाद बहुत कम। और बाकी एक्टिंग वगैरह? वो सब ठीक है, बस कहानी थोड़ा सुधार के लिखे लगी। हाँ। हाँ, कहानी उतना ज्यादा दिलचस्प नहीं है। अच्छा, हंडा 2 आने वाला भी है, ऐसा करके कई जन के मन में है। अब पता नहीं यार आही कि नहीं, लेकिन अमलेश भैया लाही तो ठीक है। तो का कारण के वजह से आ सकत है हंडा 2? हंडा पता नहीं यार। आप मन देखे ना शुरू से। चलो ठीक, लास्ट टाइम का बोलना चाहता हूँ, फिल्म देखे बर आना चाहिए। लव you भाई अमलेश नागेश। हाँ, thank you भाई। देख सकत हो। तो संगवारी हो, फिल्म देख के अभी आइन हे, कैसे लगिस आप मन ला फिल्म, बताओ? बहुत अच्छा। तो और कुछ अच्छा इंटरेस्टिंग होना था। हाँ। लेकिन ठीक था। तो का कुछ कमी रह गिस हे? में कमी ये है कि सस्पेंस में कुछ और ज्यादा अच्छा दिखाना रहिस। हाँ, लोगन मन के कहना कि हंडा 2 भी आने वाला है, बताओ भैया, आप मन भी बताओ ना। गाना, एक्टिंग के बात किया जाए, का चीज कुछ नहीं, मोला गाना बस अच्छा है। हाँ। बाकी पिक्चर उतना दमदार नहीं है। हाँ। और बाकी सबके एक्टिंग वगैरह? एक्टिंग तो ठीक है। कुछ नया एक्टर मन है, बढ़त है, अच्छा बात है। पर स्टोरी कुछ नया लाना चाहिए, अच्छा लाना चाहिए। हाँ, हाँ। ये कोई हंडा के कहानी मतलब उतना खास तो नहीं लगिस। हाँ। पर गाना अच्छा है, गाना के वजह से मैं आया हूँ। गाना 5 स्टार में कई स्टार दे हो? 3 स्टार। हाँ। पारिवारिक रहिस फिल्म, बढ़िया। पारिवारिक है, कॉमेडी है, ठीक है। देखे बर आना चाहिए फिल्म ला? आना चाहिए, लोगन ला तो बिल्कुल प्रयास करना चाहिए। चलो ठीक है। ठीक।